असांजे सिंध जे डायरेक्टर कंजू मलिक जी मालिकी कयो, ख़ुदा जे वास्ते उनजी मालिकी कयो। सिंधी ड्रामनि जो अदाकार ऐं डायरेक्टर फरज़ंद मलिक दिल जी तकलीफ़ ऐं फिफड़नि जी बीमारी सबबि कराची जी सिविल अस्पताल में दाख़िल आहे। अफ़सोस जो मक़ाम आहे त अञा ताईं सक़ाफ़त खाते संदसि का बि सार न लधी। इहो ई फ़नकार जंहिं पंहिंजे बहितरीन अंदाज़ में अदाकारी सां गॾु डायरेक्शन करे पंहिंजे मदाहनि जी दिलनि ते राज करे थो, अॼु बेयारो मददगार बणियल आहे। अस्पताल जे दरवाज़े ॾांहुं निहारींदे निहारींदे संदसि अखियूं थकियो वञनि थियूं त मन को सार लहण लाइ ईंदो, पर को बि नथो अचे। छा सक़ाफ़त खाते जो फ़र्ज़ नथो बणिजे त अहिड़नि माण्हुनि जी हयातीअ में संदन माली सहायता कई वञे? आख़िर केरु कंदो? इन हवाले सां हितां जे मक़ामी शाइरनि तोड़े अदाकारनि प्रेस क्लब आॾो एहतिजाज कंदे चयो त सिंध जा अदाकार सिंध जो असासो आहिनि, संदन अहजनि जो ख़्यालु रखियो वञे। जी अवां ॾिठो त असांजे सिंध जो नाले वारो अदाकार जंहिंजो तालुक़ु डिस्ट्रिक्ट घोटकी मीरपुर माथेलो सां आहे, उहो हिन वक़्तु कराची जी हिकु निजी अस्पताल में दाख़िल आहे। पर अफ़सोस जी ॻाल्हि इहा आहे त सक़ाफ़त खाते या हितां जा जेके चूंडियल नुमाइंदा आहिनि ऐं DC घोटकी हुजे, उन्हनि का बि सार न लधी आहे। असीं इहो मुतालबो कयूं था, सभु जेके अदाकार आहियूं इहो मुतालबो कयूं था त फरज़ंद मलिक खजू जो जेको आहे फिलफोर सरकारी ख़र्च ते इलाज करायो वञे। अगरि सक़ाफ़त खातो हिन महल बि नथो जागे त हीउ जेको एहतजाज जो दाइरो आहे उहो वधाईंदासीं। जॾहिं त किरोड़े रुपया बजट आहे ऐं उन हूंदे असांजो जेको हीउ डायरेक्टर एक्टर आहे ज़िले घोटकी सां जो तालुक़ु आहे हू बीमारी जे बिस्तर ते आहे, पर सक़ाफ़त खातो हिन महिल ताईं सार न लधी आहे। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। असां सिंध गवर्नमेंट खे अपील था कयूं त महिरबानी करे असांजे पूरी सिंध जो यानी कि असांजे डिस्ट्रिक्ट घोटकी जो नाले वारो डायरेक्टर ऐं अदाकार फरज़ंद मलिक उर्फ़ खजू की महिरबानी करे उनकी सहायता कई वञे ऐं उनजो बिल्कुलु इलाज जेको आहे सरकारी तरह सां कयो वञे। तव्हां दोस्तनि जी महिरबानी थी। वारा कम थिया खुटा ख़रीदार हीरे ऐं मोती जी के सालिक लांदा सार जेके लोह कुटीन लोहार तन के कहिड़ो क़दुरु सोन जो। दोस्तो फरज़ंद अली मलिक हिन वक़्तु मौत जी कशमकश जी ज़िंदगी गुज़ारे थो। असां सक़ाफ़त खाते वारनि खे अपील कयूं था त बराए महिरबानी उनजो फौरी तौर इलाज करायो वञे। आर्टिस्ट ही मुआशरे जेका आहिनि उहे अक्कासी पेश कंदा आहिनि। आर्टिस्ट बि सारी ज़िंदगी उहे गुज़ारींदा आहिनि जेके तव्हां या असीं उन्हनि खे ॾिठो आहे। स्टेज जी दुनिया ते तव्हां ॾिसो या सिर्फ़ु TV जी दुनिया ते न ॾिसो, पर उन्हनि जा चाहींदड़ लखे हूंदा आहिनि। पर अफ़सोस सां चवणो थो पए हू लखनि जे हूंदे हिन वक़्तु उन बिस्तर ते पियल आहिनि जिन लाइ का शइ न आहे। हू सक़ाफ़त खाते खां हिकिड़ो ई मुतालबो करनि पिया। असीं तव्हांखे सारी ज़िंदगी ॾेई करे हिकिड़ी सरकारी ख़र्च जो मुतालबो कयूं था पिया, छाकाणि त फरज़ंद खजू मलिक हिकु ग़रीब घराणे सां तालुक़ु रखंदड़ असांजे मीरपुर माथले जे शहर जो रवासी आहे। हू सिंधी ड्रामनि में एतिरो त वॾो अरूज माणे चुको आहे जो हिन वक़्तु जवानी जा जोबनि जा ॾियारा हू हिकु निजी अस्पताल में गुज़ारे पियो। त तव्हां ॿाहिरि मुल्कनि जा या हितां जा जेके ॿिया अदाकार या आर्ट या उर्दू मीडिया जा जेके आर्ट ॾिठा हूंदा त हू वॾनि वॾनि अयाशनि सां पियो ज़िंदगी गुज़ारनि। पर असांजा अफ़सोस सां चवणो थो पए सिंध जा सिंधी अदाकार आहिनि जेके पंहिंजी ख़ुसूसी हिकिड़ी ज़िंदगी गुज़ारण लाइ बि हुन जेके आहिनि सहायता घुरनि था पिया। असीं हिकिड़ो ई मुतालबो करूं था पिया सिंध गवर्नमेंट खां फौरी तौर फरज़ंद खजू मलिक जी ज़िंदगी बचाई वञे। किथे ईअं न थिए ॿियनि अदाकारनि ॿियनि फ़नकारनि जीअं फरज़ंद खजू बि तव्हां या असांजे हथ मां निकिरी वञे। असां सिंध गवर्नमेंट के इल्तिजा क्यों था या अपील था क्यों त असांजे डिस्ट्रिक्ट घोटकी जो हिकु नाले वारो डायरेक्टर ऐं मां सम्झा थो त हिन बूसड़ जी ज़िंदगी में माण्हुनि जे चेहरे ते मुर्कूं विकिणण वारो ऐं इंतिहाई नफ़ीस तबियत जो मालिक मां असांजे ज़िले जो हिकु सरमायो आहे। मां सक़ाफ़त खाते जे वज़ीर खे ऐं वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह खे ऐं ख़ासि करे बिलावल भुट्टो ज़रदारी खे ऐं आसिफ़ अली ज़रदारी खे ऐं अदी फरियाल टालपुर खे निमाणो अर्ज़ु कयां थो त असांजे ज़िले ते ख़ासि करे जेको असांजो डायरेक्टर आहे खजू मलिक उहो हिन वक़्तु बीमारी जे बिस्तरे ते पियल आहे। सो कोशिशि करे सरकारी ख़ज़ाने में खोटी न आहे का बि, सो उन जे बचड़नि ते रहम कयो वञे। उन हमेशह कोशिशि कई आहे सिंधी मीडिया जे ज़रिए माण्हुनि जे चेहरे ते मुर्कूं आणण जे लाइ ऐं हमेशह उन जी कोशिशि इहा ई रही आहे माना हीउ जेको असां वटि मारामारी जो सिस्टम लॻो पियो आहे हू नवाण आणण जे लाइ हमेशह कोशिशूं कंदो रहंदो आहे।
पर हिन वक़्तु हू असांजो ऐं ख़ासि करे सिंध ख़ासि करे वज़ीर आला सैयद मुराद अली शाह जो मुंतज़र आहे, सो कोशिशि करे उन जो इलाजु कयो वञे ऐं ख़ासि सरकारी इलाजु सरकारी ख़ज़ाने में का बि खोटी न आहे। अगरि उन जे बचड़नि ते रहम कयो ख़ुदा जे वास्ते। उहे हिकु आर्टिस्ट पूरी सिंध जो सरमायो हूंदो आहे। असांजे सिंध जा जेके बि आर्टिस्ट आहिनि ख़ासि करे उन्हनि सां ज़ुल्म ऐं ज़्यादतियूं थियनि थियूं, आए ॾींहुं ज़्यादतियूं थियनि थियूं। असांजे सिंध जे डायरेक्टर गंजू मलिक जी मालिकी कयो, ख़ुदा जे वास्ते उनजी मालिकी कयो। उन्हनि सरहदी वारनि तोड़े सिंध सकाफ़त खाते खां मुतालबो कयो आहे त अदाकार फर्ज़न जो इलाज करायो वञे। कैमरामैन टीम सां गॾु अशरफ बुखारी, मीरपुर माथेलो।